ओम नमो भैरवाय आपदुद्धारो कवचम बटुको भैरव। श्री पार्वत्य उवाच भगवन् सर्ववेत्तात्यं देवानां प्रीतिकारकं भैरवं कवचं ब्रूहि यदि चास्ति कृपामयि प्राणोत्यागं करिष्यामि यदि न कथयस्यसि सत्यं सत्यं पुनः सत्यं सत्यमेव न संशयः इदं देव्या वचं श्रुत्वा बृहस्पति समप्रभः उवाच वचनं तत्रो देवदेवो महेश्वरः श्रीमहादेव उवाच बटुकं कवचं दिव्यं शृणुष्व प्राणवल्लभे चण्डिका तत्तु सर्वस्वं बटुकस्य विशेषतः तत्रो मन्त्राक्षरं चैव वासुदेव स्वरूपकं शङ्खकर्णहृदयित ब्रह्मा बटुकश्चन्द्रशेखरः आपदुद्धारणो नाम भैरव परिकीर्तिताः प्रवक्ष्यामि समासेन चतुर्वर्गस्य दायकं प्रणवं कामदं लज्जबीजं च सर्वसिद्धिदं बटुकाय तु विज्ञेयं महापातकनाशनम् आपदुद्धारणायेति आपदुद्धारणं नृणां कुरुद्वैं महेशानि स्तम्भनं परिकीर्तितं बटुकानि महेशानि मोहन हि परिकीर्तितं लज्जाबीजं तथा विद्यार्मुक्तिविद्धि पार्वती दाविन्तक्षरौ मन्त्रो कुमेन जगदीश्वरी प्रतितहयं महामन्त्रं सर्वशक्तिसमन्वितः अश्वो श्रीबटुकभैरवकवचस्य भैरवऋषि अनुष्टुप्छन्दो श्रीबटुकभैरवदेवता वं बीजं ह्रीं शक्तिर्मम सर्वार्थसाधने विनियोगः ॐ पातु शिरसि नित्यं ह्रीं पातु कण्ठदेशकं बटुकौरीदिनाभौ च आपदुद्धारणाय च कुरुद्वयं लिङ्गमूले आधारे बटुकस्तथा सर्वदा पातु ह्रीं बीजं बाह्वौ जुगलमेव च शरङ्गसहितो देव नित्यं रक्षोतु भैरव ॐ ह्रीं बटुकेषु पातु सर्वाङ्गे मम सर्वदा ॐ ह्रीं कालः पादयो पातु श्रीं विरासनो हृदि ॐ ह्रीं महाकालो शिव पातु कर्णदेशे तु भैरवः ॐ ह्रीं ललितभैरवो पातु अष्टाभिशक्तिभिः सह ॐ ह्रीं विश्वनाथं सदा पातु सर्वाङ्गे मम सर्वदा ॐ ह्रीं अन्नपूर्णा सदा पातु अंशं रक्षतु चण्डिका असिताङ्गो शिवो पातु ललाटं पातु भैरवः प्रचण्डौ भैरवो वक्ते कर्णे कृषिक्रोधभैरवः उन्मत्तौ भैरवौ पातु हृदये मम सर्वदा नाभिदेशे कपोले च लिङ्गे संहार भैरवः अंशं बीजं पातु हृदि सोऽहं रक्षतु जङ्घयः प्राणापानो समासेन चोदनाप्यानमेव च रक्षन्तु द्वारे मूले च दश दिक्षु समस्ततः प्रणवं पातु सर्वाङ्गे लज्जाबीजं महाभये इति श्रीवर्मकवचं भैरवस्य महात्मनः चतुर्वर्गप्रदं नित्यं सर्वरक्षकरं परं चतुर्वर्गप्रदं नित्यं स्वयं देवी प्रकाशितं ये अपरे शृणुयाद्येव धार्यते कवचोत्तमं सदानन्दमयो भूत्वा लभते परमं पदं यत्नेन चिन्तयद्देवं कवचं सन्मुखोदितं कोटिजन्मार्जितं पापं विनश्यति च तत्क्षणात् जलमध्ये अग्निमध्ये वा सगृहे शत्रुसङ्कटे कवचस्वरानद्देवी सर्वत्र विजयी भवेत् भक्तियुक्तेन मनसा कवचं प्रजपेज्यदि कामतुल्यस्तु नारीणां रिपुणां तस्य पद्मं भुजोदन्दं राज्यं मुकुटभूषणं
तस्यो भूतिं विलोक्यैव कुबेराहोऽपि तिरस्कृतः तस्य विज्ञानमात्रेण मन्त्रसिद्धेन संशयः इदं कवचमज्ञात्य ये जपेत् बटुकं नरौ स नाप्नोति फलं तस्य परो च नरकं व्रजेत् मन्नन्तरं प्रजाप्ति तिर्जगो योगिनिषु जायते इहकाले महरोगी दारिद्र्यनापि पीड्यते शत्रूणां वशगो भूत्वा करोपात्ति भवेन्नरः देयं पुत्राय शिष्याय शान्ताय प्रियवादिने कार्पण्य रोहितायत बटुकभक्तिरताय च ज्योतिरिक्त प्रदाता वै तस्य नाशन्ति सत्तरम् आयुर्विद्या यशोधर्म बलञ्चैव न संशयः ज पठेत् विपदोद्धारस्तवं च परमेश्वरी श्रोत्रं च विफलं ज्ञेयं बटुकं कवचं विना इति श्री बटुकभैरवकवचं सम्पूर्णम् ॐ नमः भैरवाय ॐ नमः भैरवाय ॐ नमः भैरवाय नमः।